जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज आगे हमर घर जाए के दिन, अउ आज हमन जाथन घर। त मैं केहेंव कि चलो आप मन से जो है बात कर लेथंव अउ संगे म ब्लॉग भी चालू कर देथंव। त अभी शायद 10 बजे के आसपास हे, बस रेडी वेडी हो गए हन, नाश्ता वास्ता हो गए हे, अब हमन ह निकलने वाला हन। त चलो आप मन भी अउ बने रहो ब्लॉग में आखिरी तक के। बहुत बढ़िया आज के भी ब्लॉग होने वाला है, जैसे कि आप मन ला रोज के ब्लॉग मिलिसे, है ना। त एकर बाद फिर तो घरे के ब्लॉग मिलही, बाहर के जो भी यहाँ के ब्लॉग रहिसे, बहुत ज़्यादा आप मन एंजॉय करे होहू, मजा करे होहू, ऐसे उम्मीद है मोर। कोशिश बहुत करे हूँ संगवारी हो कि आप मन ला हर चीज़ ला दिखा सकूँ अच्छा से, काबर कि आप मन के हमेशा कमेंट रहिथे ना, "दीदी अच्छा अच्छा ब्लॉग डाले कर कुछ बाहर के", त ऐसे टाइप के कोशिश रहिसे। त देख सकथो 10 बजे के समय कुछ ऐसे है बाहर के मौसम, अच्छा लगत हे। त चलो फिर चलथन हमन ह अब। त चलो संगवारी हो, आज मैं आप मन ला करात हूँ होम टूर, यानी कि घर ला दिखा देत हूँ। पूरा ला तो मैं नहीं दिखा पाया हूँ, पर जितना हो सके जरूर से मैं आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ। त ये कुछ बाहर हरे, मतलब बाहर के जगह, जैसे कि आप मन देख सकथो। ओकर बाद ये हमन एंटर करत हवन हमर जो है फ्लैट मा। त ये सामने में कुछ ऐसे ही सुरेख वगैरह हवे एकरा, यहाँ पूरा जूता चप्पल रखे के हवे संगवारी हो। अउ ओकर बाद आप मन ह देखो के एती का का हवे तेला। त ए रहिसे हॉल, अउ बता दूं आप मन ला 3 BHK के फ्लैट हरे एहा। अउ एकरा हॉल हे, अउ हॉल कुछ ऐसे डेकोरेट होए हे, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर। देख सकथो आप मन ह, ज़्यादा कुछ भरे भरे नहीं है, बहुत सुंदर हे अउ अच्छा से जो है सजाए गे हे। त एकरा काबर के पापा ह बैठ के पढ़त हे, कुछ चीज़ ला पढ़त हे, का पढ़त हे महूँ ह तो नहीं देख पाए हूँ। त एकरा देख सकथो आप मन ह, मैं ह आप मन ला दिखात हूँ कि कैसे जो है सिंपल तरीका से डेकोरेट करे गे हे अउ कितना सुंदर जो है लगत हे। त एकरा देख सकथो दो ठो रूम हे अउ ये दीवाल में देख सकथो आप मन ह बहुत ही सुंदर सुंदर जो है डिजाइन करे गे हे। त टीवी यूनिट कला मैं आप मन ला दिखात हूँ, कितना बढ़िया से डेकोरेट करे गे हे एला, एकदम सिंपल तरीका से अउ अच्छा लगत हे, है ना। त ये रहिस हमर टीवी यूनिट। अउ चलो फिर ये देख सकथो आप मन ह, पूरा एरिया कुछ ऐसे दिखथे। फिर से मैं आप मन ला दिखाहूँ एकर आके, ताकि अउ अच्छा से आप मन ह देख सको कि ओकर बाद मैं आप मन ला रूम मन ला दिखाहूँ। मैं ह आप मन ला एक ठो रूम ला नहीं दिखा पाए हूँ, काबर आप मन ला आगे पता चलही। त ये देखो संगवारी हो, ये बहुत ही सुंदर डिजाइन होए है ना टीवी यूनिट के। अउ एकरा देख सकथो छोटे छोटे से प्लांट जो है असली के हरे ओहा, अउ बहुत ही प्यारा लगत हवे ओ देख के। त ये डिजाइन ला आप मन ह देख सकथो। त एकरा चलत हे कार्टून, अउ लइका मन ह बस देखत हवे कार्टून। अउ एती काव्य के पापा आगे तैयार होए बर, हमन ह काबर के निकलने वाला हन घर तेकर सेती। त चलो आप मन ला मैं रूम ला दिखात हूँ, है ना। बस इकर मस्ती जारी हे उलट पुलट करके, अउ सब कपड़ा ला पैक करे हों तेला, अउ एमन ह उल्टा पुल्टा कर दे हवय। त सबसे पहली आप मन ला दिखात हूँ ये वाले रूम। त ये वाले रूम कुछ ऐसे संगवारी हो, देख सकथो, सब में बढ़िया से दीवाल में जो है डिजाइन वगैरह हो हे, अउ साथ ही साथ में जो है अलमारी वगैरह बने, फॉल सीलिंग भी है, देख सकथो आप मन ह। ते देख सकथो आप मन ह, हमर कपड़ा लत्ता जो है बस पैक कर डरे हों मैं ह, तेला अउ निकाल दे लइका मन ह। ते रूम कुछ ऐसे संगवारी हो, नीचे म बेड हवे, गद्दा है मतलब, त ये बहुत ही अच्छा लगथे नीचे म बैठे म, अउ आराम करे बर भी बढ़िया जगह है। अउ एरिया कुछ ऐसे ही देख सकथो आप मन ह, अउ ये ह तैयार होए बर एक मस्त जगह है। अउ एकरा जो है पूजा रूम टाइप के बनी है, अउ एकरा आप मन देख सकथो दीवाल म बहुत ही सुंदर जो है अलमारी है, मतलब दीवाल में ही बने वाला, बहुत ही अच्छा लगथे ऐसे वाला, है ना। त चलो फिर मैं आप मन ला लेके चलत हूँ अब दूसरा वाले रूम मा, अउ फिर आप मन ला दिखात हूँ। ये देखो दीवाल के कुछ ऐसे डिजाइन करे गे हे, इतना अच्छा अच्छा लगाए गे हे, जो एकदम मतलब अच्छा लगथे, है ना। अउ ये बाहर से ये कुछ ऐसे हे, अउ ये सेकंड रूम। त ए वाले रूम ला तो आप मन वैसे देख ही ले हो मोर व्लॉग मा, जब डाले रहो मैं ह दूसरा या तीसरा व्लॉग में आप मन देखे हो, त आज अब दिखा देत हूँ, जब मैं आप मन ला दिखात हूँ। त ये ह कुछ ऐसे ही देख सकत हो, सामने दीवाल के जो डिजाइन है वो सब चीज ला देखा हो आप मन ह। अब ये पूरा रूम ऐसे संगवारी हो, बहुत ही बड़े है, बहुत ही अच्छा है। अउ अटैच जो है बालकनी है, वॉशरूम हवय, दो ठन वॉशरूम है, एक ठो वेस्टर्न है, एक ठन इंडियन है, त दो ठन वॉशरूम है, ये देख सकथो आप मन ह। अउ बहुत झन के रिक्वेस्ट रहिसे कि दीदी ते जब जाबे त होम टूर कराबे कहिके, त पूरा अच्छा से तो नहीं करा पाए, पर जतका हो सके पूरा दिखाए के कोशिश मैं ह करे हों, काबर कि जल्दी जल्दी ही रहिस हवय। अउ घर भी निकलना रहिसे, तेकर वजह से, है ना। त ये देखो आप मन, ये वॉशरूम एरिया हरे। त चलो फिर आप मन ला मैं ह अब ए तरफ लेके चलत हूँ बालकनी म। त ए रहिस बालकनी वाले एरिया। ये देखो, ये भी बहुत सुंदर है। अउ एला भी आप मन पहले भी देख चुके हो, त एला मैं ह खोलत हूँ, अभी बंद है काबर की। त ये देख सकथो संगवारी हो, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर जो है बालकनी वाले एरिया है हा। ये देखो आप मन ह, एकर बाद मैं आप मन ला दिखाहूँ किचन, मॉड्यूलर किचन बहुत ही प्यारा हे, है ना। अउ ये रूम बहुत बड़े हे, बहुत सुंदर हे, देख सकत हो आप मन ह। अउ सब रूम में बढ़िया से डबल बेड हे, अउ सब चीज़ मतलब जो है जम गे हे, काबर कि यहाँ शिफ्ट हो गे त, है ना। जब गृह प्रवेश में आए रहों त सिर्फ खाली खाली रहिस हे, कुछ भी चीज़ यहाँ जो है नहीं रहिस हवे संगवारी हो। अउ ये रहिस किचन हमर, त बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर जो है किचन हे, काम अच्छा होहे, कलर कॉम्बिनेशन बहुत अच्छा हे, देख सकत हो आप मन ह, है ना। त ये किचन के बस वीडियो मैं अच्छा से कर ही नहीं पाए हूँ, जो पहले के रहिस ना, वही वीडियो ला मैं आप मन ला दिखाए हूँ। अउ बहुत अच्छा अच्छा कुछ जो है डिज़ाइन होए हे दीवाल वाल में, वो सब ला मैं आप मन ला नहीं दिखा पाए। त देख सकत हो आप मन। त ए हो गे हमर मन के पैकिंग वैकिंग, अब हमन ह चलबो घर। त चलो संगवारी हो। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं घर ला दिखाएंव, ओकर बाद फिर मोर ससुर जी के रूम ला मैं आप मन ला नहीं दिखा पाएंव। अउ अच्छा भी नहीं लगे ना, रहिथे त फिर रूम में कहाँ घुस पाबे, ऐसे टाइप के रहिथे। त बस हमन निकल गे हन घर जाए बर। देख सकत हो आप मन ह, ते रास्ता के व्यू हरे, रास्ता के नज़ारा हरे, जो बहुत ही सुंदर नज़र आत हे। चलो आगे मैं म्यूजिक लगात हूँ, फिर आप मन से मिलत हूँ। त संगवारी हो, जैसे कि हमन हा घर आए बर भिलाई से निकल गए, मतलब निकल गए रहेन, है ना, वो तो सुबह ही। अउ अभी शाम कन के 4 बज गए हे, अउ अभी तक हमन घर नहीं पहुँचे हन। ये एकर सेती काबर कि जो ए एरिया में ना पूरा हमर रिलेटिव मन हा, मतलब सगा मन हा रहिथे, तब सब घर थोड़ा थोड़ा 5-5 मिनट, 10-10 मिनट हमेशा से बुलाथे। तब कहेन कि चलो फिर घुसते हुए जाबो सब सने, सब घरे से कहिके। तब बस घुसते हुए आहन, अउ अभी हमन पहुँचेन अर्जुंदा। अर्जुंदा से ज़्यादा दूर नहीं हे मोर गाँव ह, तब बस हमन पहुँचने वाला हन। यहाँ कुछ कुछ ले बर रुके हन, त काव्या के पापा गे हे, ओकर बुआ गे हे ले बर। त बने रहा व्लॉग में, है ना, पहुँचथन घर। अउ अभी हमन हा पास में टिकरी में ही हमर अउ जो है हमर ससुर घर है, चाचा ससुर घर। त वहाँ भी अभी रुके रहे हैं 10 मिनट, 10-15 मिनट। मैं खेलता हूँ, खाता हूँ, सोता हूँ, पढ़ाई करता हूँ। पढ़ाई देख लो आप मन हा एकर बात ला। त चलो आप मन ला मैं खा रहा हूँ, है ना, कंझट करत लइका मन तेकर सेती। त एक हरे संगवारी हो, देख सकथो आप मन ह, काव्या के पापा गे हमन मन बर आइसक्रीम ले बर अउ कुछ कुछ जो है सामान ले बर, त बस लेके आथे, फिर मैं आप मन ला दिखात हूँ कि का लेके आए हमर मन बर। रुको। त संगवारी हो, हमर मन बर लइस हे काव्या के पापा हा आइसक्रीम। अउ हमन खाबो अब आइसक्रीम। श्रेयांश चालू भी हो गे। त चलो जल्दी से एला हमन करथन खत्म, है ना? त एक हरे संगवारी हो, देख सकत हो, हमर मन बर लइस हे काव्या के पापा आइसक्रीम, अउ हमन ह अब आइसक्रीम खाए म लगे हन, मतलब लगबो। त वैसे तो कुछ खाए के मन नहीं करे गाड़ी म, काबर कि एकदम बाहर होथे, इसे लगथे मोला तो, जब मैं ह बंद गाड़ी म बैठथों त। पर आइसक्रीम ठीक है, चल जाथे, है ना। त एकर आइसक्रीम जो है मैं खात हूँ, अउ जब तक क्रीम रहिथे ना ठंडा ठंडा, तब तक अच्छा लगथे। जो नीचे के एकदम मीठा वाले जो बेस आथे ना, ओला मोला पसंद नहीं आए ज़्यादा, है ना। तो चॉकलेट वाला ही मोला पसंद है, ओकर सेती चॉकलेट वाला ही ज़्यादातर लाथे हमर मन बर। मोला चॉकलेट फ्लेवर बहुत ज़्यादा पसंद है, काबर कि ओमा हल्का कड़वा भर रहिथे, मीठा कम रहिथे। त चलो संगवारी हो, एकर बाद फिर हमन ह चलबो, है ना। अउ एकर आप मन ह देख सकथो, हमन ह एक ठोक जो है खेत म रुके रहे हवन, अउ वहाँ जो है लाखड़ी लुआत रहिस हे, तेकर मन से मैं मांगे हूँ लाखड़ी। देख सकथो आप मन ह, एकर रेसिपी आप मन ला मिल सकथे। सुखा गे, कुछ कुछ हरा हरा हवे, तेला छिल छिल के मैं ह बनाहूँ एकर बटकर साग, जैसे कि आप मन के रिक्वेस्ट रहिस हवे। बाकी बहुत सारा सुखा गे, त बिचारी अइसने दे दिस, मैं पैसा भी देत रहूँ पर नहीं लिस हे। सोच सकथो आप मन ह, हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन देखव कैसे रहिथे तेला। संगवारी हो, देख सकथो आप मन ह, बस हमन ह घर पहुँचने ही वाला हन, ज़्यादा दूर जो है नहीं है। अब त आगे के ना घर पहुँचे के बाद मैं सोचे रहूँ कि आप मन से मिल के बात करहूँ, त मैं बस रास्ता के हरियाली वगैरह आप मन ला दिखाहूँ, जैसे कि गर्मी फसल जो है लगे हवे, देख सकथो आप मन ह कतेक बढ़िया लागत हवे। त बस संगवारी हो, ये व्लॉग रहिसे अतके दूरिहा ला, अउ जल्दी मिलहूँ आप मन से मैं नया व्लॉग के संग, बढ़िया वाले, है ना, काबर कि अब तो आप मन ला घर के व्लॉग मिले, एती के जतका व्लॉग रहिसे आज जो है खतम होगे। त चलो संगवारी हो, ये व्लॉग होथे ए करा खतम, मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर मोला देव विदा। जरूर से आप मन लाइक करो, शेयर करो, जो भी नवा चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। धन्यवाद संगवारी हो।